जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी म। तो बैंक ले आए के बाद कहाँ जात हूँ, आप मन ल दिखात हूँ। तो मैं जात हूँ स्कूल संगवारी हो। तो ये जगह जेन हे ना, बाहर में बंधाए हे हमर गौरी हा, तो एला दे देथव मैं हा केला के छिलका, वैसे बढ़िया से खात रहिथे, बैठे हे हा। तो चलो फिर लेके चलत हूँ आप मन ला मैं हा स्कूल की तरफ। तो स्कूल में का होथे, आप मन ल दिखात हूँ। तो ये है संगवारी हो, स्कूल के ग्राउंड। फिर पहुंच गेन हमन हा, लइका मन जेन खात हे, दीदी मन हा। तो चलो फिर कमरा में। ते जात हो, जात हो। ए हमर मन के रसोईया मन के कमरा है। ओ रसोईया दीदी, क्या है? चलो बता, ये चावल बन गए हे। हाँ, ये चावल बन ए हमर दादी हे, हाँ, हमर दादी हे, हाँ, हमर दादी। दिखत नहीं दादी, बहुत अच्छा सब्जी बनाथे। देखो चावल भी निकालत हे, परोस के आही। अउ कुछ बोलबे? चावल तो बहुत अच्छा बने हे आज के भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार छत्तीसगढ़ ला। हाँ। ए दे निकालत हे भात परोसे ला। सब्जी बने हे, चटनी बने हे अउ दाल बने हे अउ बहुत अच्छा से बनथे हमर स्कूल में। जेन हे दूसर स्कूल मन में वीडियो में आप मन देखव ना, तो एकदम पानी पानी कस दिखाथे, लेकिन आप मन ला मैं दिखात हव। ये देखो, ये देखो आप मन ह कितना मोटा दाल बने हवय, है ना। मैं एक झन के देखे रहे हव, एकदम पानी पानी जैसे खाना पीना खिलाथे, लेकिन हमर स्कूल में जेन अइसन नहीं बने, बहुत बेहतरीन खाना बनथे। आप मन ला ऐसे बैक कैमरा से मैं दिखात हव, कैमरा से, कि सब्जी अउ चावल दाल बहुत ही अच्छा बेहतरीन रहिथे। टीचर मन भी यहाँ खाथे अउ रोड तीर के स्कूल हरे, तो बहुत अच्छा से सब मेनू के आधार में जेन हे सब सामग्री जेन हे वो उपलब्ध कराथे, है ना, है ना दादी? देखो, दिखात हव मैं आप मन ला, यकीन से देखियो आप मन ह, फिर बताहो कि सही में है ना स्कूल में कितना अच्छा से जेन हे लइका मन ला खाना मिलथे। ए देखो, अब ए दे जात हे, परुस के आही, सब्जी वाले सब्जी लेगे हे, दाल वाले दाल लेगे हे। अउ अभी भी इतना कन अभी लइका मन खात हे, देख सकथो आप मन ह। देखो, ये देखो कितना मोटा दाल बनी हवे, है ना। ये दाल में जेन हे ना, घर में जैसे दाल बनथे, वही प्रकार के दाल जेन हे बने हे। ये देखो आप मन। तो मध्यान्ह भोजन जब चलाथे, तेन मन ला बहुत अच्छा से सब सामग्री देना चाहिए, ताकि लइका मन जेन हे, है ना, भरपूर खाना खा सके। ये देखो, ढक देथन। बहुत अच्छा से चावल बने हवे। और देखो, टमाटर की चटनी जैसे घर में बनथे ना, वही प्रकार के टमाटर की चटनी बने हे, बहुत बढ़िया से। अरे नोनी खात हे, कैसे? खा, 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 खा। पढ़थस ओ? पढ़थस नहीं? हाँ? चलो, चलो, खाओ, खाना खाओ, खाना खाओ, चलो। अब एक कमरा में पूरा रखा हे, देखो लकड़ी, चूल्हा में भी जलथे अउ गैस भी जलथे। अउ इत्तेफाक से अगर गैस खत्म हो जाथे ना, तो लकड़ी के भी इस्तेमाल होथे। अउ लकड़ी के खाना में जेन हे ना, स्वाद बहुत अच्छा रहिथे, है ना, सेहत के लिए भी अच्छा रहिथे। तो छेना भी रखा हे, देखो आप मन हा, लकड़ी भी रखा हे। अउ मैं हा आए हव माँ के सेती, ये मेर थोड़ा से काम करे ला, लेकिन मैं काम नहीं करव, मोला नहीं करवावत हे। उही मन ह गे हवय परसे ला, मोर भांची जेन आए ना, वो परसत हवय, ठीक है। तो खाना वाना जेन हे बनथे बढ़िया से, अउ कोई भी प्रकार के शिकायत नहीं है संगवारी हो, आप मन बताओ, ठीक है। तो ये सब काम बुता ला हमन ह कर लेथन, अउ करे के बाद फिर आप मन से मिलबो। तो ये भी एक ठो काम हरे, है ना, रसोईया बहुत अच्छा है, रसोईया बनना भी बहुत चाहिए। जैसे घर में हमन अपन खाना पीना बनाथन, वैसे लइका मन भी, हमर लइका बच्चा हे स्कूल के, वैसे ही सेवा देते रहना चाहिए, है ना। दो ठो मध्यान्ह भोजन जेन हे, ये समूह में चलत हे, जेन हमरे परिवार के मन हा, काकी सास अउ हमर माँ जेन हवय, अउ एक झन दादी, तीन झन रसोईया हे एमा, अउ बड़े स्कूल में भी हवय, तो बड़े स्कूल के मन ओ तरफ रहिथे, है ना। ये ह छोटे स्कूल हे, घर के तीर हे। त कैसे लगिस हे बताहा। अउ थोड़ा थोड़ा हर काम में जेन हे मदद करते रहने से ना, काम भी आसान हो जाथे। ये गैस सिलेंडर रखा हे दे, वहाँ पर भी एक गैस सिलेंडर रखा हे। अगर ये खत्म होथे तो एक ठोक यूज़ कर लेथे, दो ठोक रखा रहिथे। अब ये बड़े वाले चूल्हा हे, कोई भी प्रकार के कोई दिक्कत नहीं है यहाँ, है ना। ये चूल्हा हे, ये भी चूल्हा हे, दाल वाल रखे बर। ये देखो, ये हे पीढ़ा इंखर मन के बैठे के। अउ एक ठा पीढ़ा में कौन बैठा है? एक पीढ़ा ये है, पीढ़ा ये है। ये जगह देखो आप, ये दे, एम बैठ के इमन ह बुता काम करथे। अच्छा है ना, दिमाग लगा के सीमेंट से बना हे, यही मन बना हे। और ये चूल्हा मन ला भी सीमेंट के बना हे मन ह। छोटी, घर जाबे तो मैं जात हूँ घर। अबे चलो लइका हो, घर चलो, पढ़ो। हे, खाना है तोर, हैं? तो संगवारी हो, लइका मन खाए के बाद जेन हे खेलत हे, देख सकथो आप मन ह, खेलना भी जरूरी हे। तो चलो फिर चलथव मैं ह घर, अउ घर में जेन हे काम हे दुकान के, देख सकथो आप मन ह। तो पतिदेव ह जेन हे चल दिए हे, तो मोला आए ला पड़ गिस हवय। वैसे तो हमेशा देख रेख जेन हे होते रहिथे, स्कूल में भी जाथन। तो चलो मिलथव आपसे। त संगवारी हो, स्कूल ले आगे मैं हा, अउ लइका मन जेन हे खाना वाना जेन हे खा लिस हवय। मोर भांची जेन हे हवय स्कूले में हवय, अउ दुकान में जेन हवय काम रहिस हे, एखर कारण जेन हे मैं आगे, पतिदेव चल दिस गाड़ी लेके एखर सेती। तो कैसे लगिस हे आप मन ला वीडियो बताहा संगवारी हो कमेंट करके, काबर कि बहुत ही अच्छा बेहतरीन जेन हवय स्कूल में हमर मन के काम बुता होथे, है ना। आप मन देखे हो, सच्चाई जेन हे देखथे ना, तभी आदमी मन ह पतियाथे, है ना। तो वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा मोला। तो अभी जेन हवय ना, घर के जो बुता पड़े हवय, का बुता पड़े आप ला बतात हव। तो गाड़ी वाड़ी जेन हे भरा गे हवय, चल दे हे, तो पूरा पड़े हवय। का का भरा हे, का का हो हे, आप मन ला जेन हे वही जगह दिखाहूँ। गर्मी बहुत ज़्यादा लगत हे संगवारी हो, लेकिन बुता काम ला तो करे ल पड़ही। ऐसे होथे हमर मन के दिनचर्या, और खास तौर पे जेन हे हमर मन के सबके काम बिजी ही रूटीन चलथे, है ना। तो चलो बने रहिहा वीडियो में लास्ट तक। अगर समय हमला मिलथे ना, तो ओकरो काम करना चाही, अउ हमू ला अपन काम करना चाही। मिल बांट के अगर काम करथन ना, तो समय के साथ हमर काम भी जल्दी से पूरा हो जाथे। ठीक है, तो चला फिर, वो घर में भी काम पड़े हे मोर, ये घर में भी काम पड़े हे। वो घर में जेन हे काम ला मैं पहली करे हूँ कंप्लीट, बोरा वोरा सिलाई के जेन सब पड़े हे, आप मन ला दिखाहूँ वीडियो में आगे। तो देखा संगवारी हो, पूरा गाड़ी में जेन हेवय माल भरा के आए हे, ये सब ला जेन हे हमला तौलवाना हे, पतिदेव नइ हे तो ये सब काम ला जेन हे मोला करवाना हे। अउ गर्मी में ना बहुत ज़्यादा व्याकुल लगे ल धर लेथे। तो देखो पिकअप में जेन हे आए हुए हवय, ये सब के तौलना, हिसाब करना, पैसा देना, ये सब काम जेन हे मोला आ जथे। मतलब बाबूजी के एक्सीडेंट होए हे ना, तो मोला पूरा मतलब जितना बिजनेस के जेन कारोबार हे संभालना, देना लेना, ये सब सीख चुके हवं मैं हा। तो भोलेनाथ की कृपा हे, आप सबके जेन हे दुआ हे, तभी ये सब संभव होइस हे। तो चलो संगवारी, सब काम ला मैं करवा लेथंव। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।